जय माँ भवानी साथियों। बाबूजी, तो बाबूजी, जी हुकम। तबीयत पाणी ठीक है आपरे? कृपा महादेव। बाबूजी, शंका होवे री के इण हिसाब हूँ के भाई माता पिता रो तो बच्चा न बच्ची होवे जो सबूं बड़ो श्रेष्ठ विश्वास होवे माता पिता में। बिल्कुल। माता पिता हूँ बढ़कर कोई विश्वास नहीं होया करे जिंदगी में। आ बात। तो इण संसार में की माता पिता भी कभी बच्चा बहुत बड़ी ज्ञान रूपी बात भी है। अच्छा। और अज्ञानता में ले तो अज्ञान रूपी भी है। बिल्कुल सही। दोनों ही मार्ग है। हाँ। तो बच्चों रे हाथे धोखो जितो होयो है, जितो हो रह्यो है, माँ बाप ही कर रहा है। अच्छा, माता पिता ही धोखो करे बच्चों रे? दूजो कोई नी करेला। अच्छा। माँ बाप अगर बावळिया बो रिया है, हाँ। और तो बच्चों रे वास्ते आंबा कठे उगी? नी उगी, आ तो राइट बात। तो माँ बाप जेड़ तकर बच्चा माँ बाप रे, मतलब माँ बाप रो स्वार्थ सिद्ध हुए नी, हाँ। जेड़े तो वा है औलाद। अच्छा। और जिण दिन मायतों ने यो ठा पड़ गयो कि आज इण खन 10 रुपया हता और 10 रुपया इने आपरे घरे लुगाई टाबर रो सी सामान ले गयो, उण दिन वो औलाद हुए कोनी। अच्छा। और मोटी बात है कि हेंगों मोटी दुश्मन होया करे औलाद री माँ। माँ, बिल्कुल राइट। और औलाद में छोरे री दुश्मन माँ नी हुई। अच्छा। छोरी री दुश्मन हुए माँ। अच्छा। माँ देखे कि म्हारे बच्ची रे एड़ो एड़ो है जो उपाय बताऊं, जिणो इणो पति है जो इने कंट्रोल में आ ली। हाँ। और आ कही ज्यों करी, हाँ। आ म्हारे खन आई, जाई, हाँ। और म्हारी बच्ची खुश होई। अच्छा, ये पीरिया। पीरिया। जदो तो घर भंगावण री बात हुई री बाबूजी। तो घर भंगावण री, अब मायतों री, हाँ। अकल तो इतनी ही होए, हाँ। कि बेटा का जिते तक म्हारे घर में हती, कंवारी हती, फेरो दियो, हाँ। जिते म्हारो फर्ज हतो, हाँ। म्हे माँ बाप हता, हाँ। और आज माँ बाप म्हे हों तो म्हारी जगह हों। अच्छा। पण म्हे हाथों माँ बाप थने जको दों नी, हाँ। वे थारे how न होरो। अच्छा, माता पिता how है तो माँ है। चार माइत के नी। हाँ। तो ओ जको शिक्षा देन बसी ने भेजे। हाँ। कि न तो हारे री बात पीर में कहनी और न पीर री हारे में कहनी। अच्छा, ठीक है। तो बेटा सपूत थने होणो है। बिल्कुल राइट बात। उनरे हाथे घुलनो मिलनो थने है। सही, राइट है। और वे परिवार ने हमज, हाँ। और उनरे में छोटी मोटी कमी त्रुटि वे तो उन विश्वास देन मार्ग बताईजे और उन घर ने तो है जो बिल्कुल चार जणा मिनख बे जेड़ो करजे। अच्छा। आ शिक्षा देणिया तो माइत मर गया। अच्छा, राइट बात है। ज्यादातर माँ चीज है कोनी। है कोनी। अब आज री टाइम रे माय तो माँ सावे के बस म्हारे बेटी के जको ही चलणो सही। अच्छा, म्हार दिमाग में आई रे के म्हार धके हारे मेली तो बेटी इण माथे राज करनो चाहिए, जो बेटी के वो ही इयों करनो चाहिए। और वो नी करे, हाँ। तो मोत पावणो, बेटो ने दुख देणो। ओए होए। ए बेटी रा घर भंगावण ना धंधा जिता होया है, बेटियों जकी लगे डगे जकी रुलोड़ी है नी, हाँ, ए सब। वे सब वेरी आपरी माँ रे लखणों रुलोड़ी बैठी। म्हारी आत विवेक है, मैं देखियो भी हूँ। अच्छा, अच्छा। और म्हारे हाथे एड़ी गुजरी भी। अच्छा, आपरे खुद रे हाथे? म्हारे खुद रे हाथे गुजरोड़ी है। जणो कयो भाई किने दोरी लागे तो हारी और रह जाइजो भेळा, हाँ। अन किने जो मिनखपणो वे, हाँ। तो घर री ओंकों देख न हालजो, वे ही थारा माइत है, ए ही थारा माइत है। होतो वे तो दोनों रो ही मान सम्मान करजो, अन मान सम्मान रे लायक नी देखो, तो फिर कहने छोड़जो तो मती बोलो। बिल्कुल, बिल्कुल। तो दोस्तों, जय माँ भवानी साथियों, बहुत ही बढ़िया बात बताई है बाबूजी आपने। हकीकत में आज जितना भी जो घर में जितनी परेशानी होवे तो सब ज्यादातर जो माँ जब तक बेटियों ने सही तरीके शिक्षा नी दे नी, तो उण हिसाब हूँ आ परेशानी उत्पन्न होया करे। तो साथियों, ज्यादा से ज्यादा आपने वो वीडियो केड़ोक लागो, आप जरूर बताजो। जय माँ भवानी साथियों।